आज मैं आप मन बर लेके आए हौं हांडी फिश करी के रेसिपी। अउ सबले मजा के बात तो ये हे संगवारी हो कि एला हमन माटी के हांडी म बनाने वाला हन। अउ आप मन ला तो पता होही कि माटी के हांडी म बने कोई भी चीज हर कतना ज्यादा स्वादिष्ट लगथे। जरूर आज के मछली के साग ला देख के आप मन ला भी खाए के मन करत होही संगवारी हो। त जे संगवारी मन नॉनवेज खात हो, ओमन एक बार ये तरीका ले मछली ला बना के देखू, दिल खुश हो जाही आप मन के एकर स्वाद ला चख के। फिर आप मन जब भी मछली लाहू ना, त इही तरीका ले बनाना पसंद करहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। हांडी फिश करी बनाए बर मैं हर इहाँ आधा किलो रोहू मछली ले हौं। आप मन फिश करी बर कोई सा भी मछली ले सकत हव। त एला मैं हर बढ़िया से धो के साफ कर ले हौं। अउ अब हमन एमा 1 चम्मच नमक अउ ये 1 चम्मच हल्दी पाउडर डाल के एला बढ़िया से मछली म सान लेबो। एकर ले मछली के अंदर तक बढ़िया हल्दी नमक हर जाही। आज हमन एकदम देसी तरीका ले मछली के साग ला बनाबो संगवारी हो, ओ भी माटी के बर्तन म। अउ आप मन ला तो पता होही कि माटी के बर्तन म बने खाना हर हमर शरीर बर कतना ज्यादा फायदेमंद होथे। त ये हमन सब पीस म बढ़िया से हल्दी नमक ला लगा ले हन। अब हमन चलथन एला छाने के प्रोसेस म। त इहाँ मैं हर कढ़ाई म तेल ला बढ़िया से गरम कर ले हौं। अब हमन एक एक करके आधा पीस मन ला डाल लेबो, अउ बाकी के ला हमन दूसरा बैच म तलबो संगवारी हो। अभी हमन एला नॉर्मल कढ़ाई म छानबो संगवारी हो, अउ छनाए के बाद हमन एला माटी के हांडी म बनाबो। त ये हमन आधा पीस ला डाल ले हन। अब एला हमन मीडियम आंच म 6 से 7 मिनट बर बढ़िया लाल के होत ले छान लेबो। त जब तक मछली हर छनात हे, तब तक हमन एकर बर मसाला तैयार कर लेथन। त मसाला म मैं हर इहाँ एक मीडियम साइज के प्याज, एला मैं हर बड़े टुकड़ा म काट ले हौं। ये 12-15 लहसुन के कली, ये 1 इंच अदरक के टुकड़ा ले हौं। अब एमन सब ला हमन जार म डाल के पीस लेबो। प्याज के मात्रा ला हमन ला कम ही रखना हे संगवारी हो, नहीं तो सब्जी हर मीठा मीठा लगही। त ये हमन सब ला जार म डाल ले हन, अउ अब एमा 1 चम्मच पानी डाल के एला दरदरा पीस के तैयार कर लेबो। त ये हमर मसाला पीस के बिल्कुल रेडी हे। अउ ये देखो संगवारी हो, हमन ला मसाला ला बिल्कुल अइसने ही पीस के तैयार करना हे, काबर कि मसाला हर थोड़े से दरदरा पिसाए रहिथे, तभी सब्जी के स्वाद हर बढ़िया लगथे। त अब हमन मछली ला देख लेथन। त मछली ला छना 6 से 7 मिनट हो चुके हे, अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर मछली के पीस मन कत्ता बढ़िया से छनाए हे। हमन ला मछली के पीस मन ला बिल्कुल अइसने ही लाल के होत ले छानना हे। एला आप मन जत्ता बढ़िया छानहू ना, आपके सब्जी हर ओत्ते स्वादिष्ट लगही। त अब हमन एला फटाफट प्लेट म निकाल लेबो। अउ निकाले के बाद बाकी के पीस मन ला भी अइसने छान के रेडी कर लेबो। त ये हमन सब पीस ला छान के रेडी कर ले हन। अब हमन सब्जी बनाए के प्रोसेस शुरू करथन। त आज हमन एला माटी के हांडी म बनाने वाला हन। अउ अब सबले जरूरी बात संगवारी हो, जब भी आप मन माटी के हांडी म कुछ भी बनाहू ना, त कोशिश करहू गैस के आंच ला कम रखे के, काबर कि ज्यादा आंच म हांडी हर क्रैक होए के डर रहिथे। त आप मन ला ये बात के खास ध्यान रखना हे। अउ अगर आप मन ज्यादा आंच म बनाना चाहत हो संगवारी हो, त हांडी म कुछ भी बनाए के पहली ओकर बाहर साइड म गोबर या माटी ले लेप लगा देहू, त हांडी हर बिल्कुल भी क्रैक नइ होए। त हांडी ह बढ़िया से गरम हो चुके हे। अब हमन जे तेल म मछली ला तले रहेन, उही तेल ला एमा डाल लेबो। हमन अउ अलग से तेल नइ डालन संगवारी हो, इही तेल म सब्जी हर बन जाही। अउ जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो दू तेज पत्ता, ये 1 चम्मच जीरा, ये थोड़े से बारीक कटे मेथी पत्ता। अभी ठंड के समय हे संगवारी हो, त सब चीज हर आसानी से मिल जात हे, त आप मन एमा मेथी पत्ता डालना झन भूलहू। ये थोड़े से स्वाद बर फर धनिया डाल देबो। त जब सब चीज ह हल्का सा भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा मसाला पीस के रखे रहेन, ओला एमा डाल के मिला लेबो। हमन ला एला कम आंच म बढ़िया लाल के होत ले भूंजना हे। आप मन मसाला ला जत्ता ज्यादा भूंजहू ना, आप मन के सब्जी के स्वाद हर अउ भी ज्यादा बढ़ जाही। त ये देखो संगवारी हो, हमन के मसाला ह बढ़िया से भुंजा चुके हे। हमन ला एला एत्ते पान ही भूंजना हे। त अब हमन एमा बारीक कटे टमाटर डाल लेबो। मैं हर इहाँ दू मीडियम साइज के टमाटर के इस्तेमाल करे हौं। ये स्वाद अनुसार नमक। ध्यान रहे संगवारी हो, हमन ला नमक ला कम ही रखना हे, काबर कि मछली ला तलत समय भी हमन नमक के इस्तेमाल करे रहेन। ये 1 चम्मच हल्दी पाउडर, ये 1 चम्मच लाल मिर्च पाउडर। मिर्ची ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा कर सकत हव। ये 1 चम्मच धनिया पाउडर, 2 चम्मच भर के खड़ा मसाला। एला मैं हर घर म पीसे हव संगवारी हो। एकर ले मसाला वाला सब्जी के स्वाद हर अउ भी ज्यादा बढ़ जाथे। अगर आप मन ला खड़ा मसाला के रेसिपी देखना होही, त आप मन मोर चैनल म जाके देख सकत हो संगवारी हो। ये 1 चम्मच एवरेस्ट के मीट मसाला डाल के ये सब मसाला मन ला बढ़िया से मिला लेबो। अउ अब एमा 1 कप पानी डाल के चम्मच चला लेबो। अउ एला ढक के 2 से 3 मिनट बर कम आंच म बढ़िया से पके देबो। अउ थोड़े समय बाद हमन टमाटर ला देख लेथन। त आप मन देख सकत हो संगवारी हो, टमाटर ह बढ़िया से पक चुके हे। माटी के बर्तन म टमाटर ह बहुत जल्दी गल जाथे, अउ इहर एकर खासियत हे। त सब चीज ह बढ़िया से पक चुके हे, अउ अब हमन एमा पानी डाल लेबो। मैं हर इहाँ 2 गिलास पानी के इस्तेमाल करत हौं। त ये हमन पानी डाल दे हन। अब एला ढक के मीडियम आंच म एकर उबाल आए के वेट करबो। त 3 मिनट बाद हमन ढक्कन ला निकाल लेथन। त आप मन देख सकत हो संगवारी हो, ग्रेवी म बढ़िया से उबाल आ चुके हे। अब हमन जो मछली ला तल के रखे रहेन, ओला एक एक करके डाल लेबो। त ये हमन सब पीस ला डाल ले हन। अब हमन ला एला मीडियम आंच म बढ़िया से पके देना हे। अगर आप मन ला तवा म सेकाए वाला मछली के रेसिपी देखना होही, त आप मन मोर चैनल म जाके देख सकत हव। मैं हर एकदम नवा तरीका ले फिश फ्राई बना के बताए हव। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर मछली के साग बन के तैयार हे। सब्जी के रस ला आप मन अपन हिसाब से पतला या फिर गाढ़ा रख सकत हव। त अब हमन लास्ट म एकर ऊपर थोड़े से धनिया पत्ती डाल के मिला लेबो। आप मन एक बार हांडी म मछली के साग ला बना के देखो संगवारी हो, बहुत ही स्वादिष्ट लगथे एहर। त अब हमन गैस ला बंद कर देबो। त ये लो संगवारी हो, हमर गरमा गरम हांडी फिश करी बन के तैयार हे। आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलहू। मिलथन अगला रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।